अहम ख़बर अवांखे ॾियूं अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त पहिरें ॾींहुं ई चई छॾियो इन्हनि बेसमझनि खां हुकूमत न हलंदी। इंशाअल्लाह इन हाउस तब्दीली जल्द ईंदी। इस्लामाबाद जी एहसाब अदालत में पेशी दौरान साफ़िन जे सवालनि जा जवाब ॾींदे आसिफ अली ज़रदारी चयो त जेकी अवाम जूं हालतूं आहिनि हुकूमत कुझु नथी करे सघे। अॻे ई चई छॾियो हो त हुकूमत हलाइण इन नामाकुलनि खां ज़ोर आहे। पीपल्स पार्टी जी PDM में ॿीहर शमूलियत जे हवाले सां पुछियल सवाल जे जवाब में अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो त मुंहिंजो नाहे ख़्याल त पीपल्स पार्टी PDM में ॿीहर शामिल थींदी। अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त पहिरें ॾींहुं ई चई छॾियो हो त इन्हनि बेसमझनि खां हुकूमत न हलंदी। इंशाअल्लाह इन हाउस तब्दीली ज़रूर ईंदी। इस्लामाबाद जे एहसाब अदालत में पेशी दौरान साफ़िन जे सवालनि जा जवाब ॾींदे आसिफ अली ज़रदारी चयो त जेकी अवाम जूं हालतूं आहिनि हुकूमत कुझु नथी करे सघे। अॻे ई चई छॾियो हो त हुकूमत हलाइण इन्हनि नामाकुलनि खां ज़ोर आहे। पीपल्स पार्टी जी PDM में ॿीहर शमूलियत जे हवाले सां पुछियल सवाल जे जवाब में अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो त मुंहिंजो नाहे ख़्याल त पीपल्स पार्टी PDM में ॿीहर शामिल थींदी। अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त पहिरें ॾींहुं ई चई छॾियो हो त इन्हनि नासमझनि खां हुकूमत न हलंदी। इंशाअल्लाह इन हाउस तब्दीली जल्द ईंदी। इस्लामाबाद जी एहसाब अदालत में पेशीअ दौरान साफ़िन जा सवालनि जा जवाब ॾींदे आसिफ अली ज़रदारी चयो त जेकी अवाम जूं हालतूं आहिनि हुकूमत कुझु नथी करे सघे। अॻे ई चई छॾियो हो त हुकूमत हलाइण इन्हनि नामाकुलनि खां ज़ोर आहे। पीपल्स पार्टी जी PDM में ॿीहर शमूलियत जे हवाले सां पुछियल सवाल जे जवाब में अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो त मुंहिंजो नाहे ख़्याल त पीपल्स पार्टी PDM में ॿीहर शामिल थींदी।